अरे भाई चिंटू, मैं सुने हंव तोर एक्सीडेंट हो गे यार। हाँ भाई, सही सुनेस यार, मैं आवत रहेंव गाँव ले, त गाड़ी ले गिर गेंव भाई। अरे, कइसे गाड़ी ले गिर गेस भाई? अरे, नशा में गिर गेंव यार, पियत रहेंव भाई। तभे तोला पहिली भी बोले रहेंव मैं हा, जादा पी के गाड़ी मत चलाए कर यार। हाँ भाई, तें सही बोले रहेस यार, अब मोरे से गलती हो गे भाई। चल, अब जेन होना रहिसे, वो तो हो गे भाई। त डॉक्टर साहब ह का बताइसे भाई? ओ ह बोलिस हे भाई, तें ह 2-3 दिन हॉस्पिटल में रहिबे, तहन तें ठीक हो जाबे, अइसे बोलिस हे भाई। हाँ चल ठीक हे भाई, 2-3 दिन रुक जा, फिर ठीक हो लेबे त आबे गाँव डहर यार। हाँ भाई, ले मैं ह जल्दी आहूँ यार। त मैं ह जात हूँ भाई, अउ तोरो घर डहर बता दूँ, वो ह ठीक हवे करके। हाँ भाई ठीक हे, घर डहर बता देबे यार, ठीक हवे